हो, मैं राजनांदगांव से इंस्पेक्टर तरुणा साहू, आरपीएफ एवं पंडवानी गायिका। सब झन आप मन कइसे हो? ये देखव, बहुत सुंदर नज़ारा हे। हमेशा मैं आप शनिवार के दिन हे और हमेशा मैं ह माता के मंदिर आथों, शनि जी के मंदिर आथों। तो आप मन हा, ये हमर यहाँ पर शनि भगवान के मंदिर हे और ये बहुत सुंदर रानी सागर जलाशय आप मन देख सकत हो। मौसम आज के बहुत अच्छा हे। मैं हर दिन आप मन ला यहाँ से बहुत सारा वीडियो बना के भेजथों, कभी गर्मी के, कभी कुछ के। तो आज मौसम बड़ा सुहावना हे और बड़ा ही सुंदर हवे। तो आप मन ये मोला बताओ कि आप मन डहान के बारिश कइसे होथे? बिलासपुर के तो मैं कुछ वीडियो देखे हूँ इंस्टा में कि बहुत ज़्यादा बारिश होथे। तो आप मन हा के डहान बारिश कइसे होथे, फसल कइसे हे, अउ आप मन हा बारिश में का करत हो, मोला जरूर बताहू। ये वीडियो ल कहाँ से देखत हो? एक बहुत सुंदर से गाना हे गुरु माँ के याद में, ओला मैं गात हूँ, जेला मैं हमेशा सुनावों ओला। जब छोटे रहों, दीदी कौन से गाना सुनबे? सदा तोर अइना फूले वो। जब मैं ह टू स्टार में होएंव, दीदी कौन से गाना सुनबे? सदा तोर अइना फूले वो। तो दीदी के गीत ला गुनगुनाए के कोशिश करथों। सदा तोर अइना फूले वो, सदा सावन ना होय, सदा जवानी ये ना रहे। सदा तोर अइना फूले वो, सदा सावन ना होय, सदा जवानी ये ना रहे, सदा जिए ना कोय, सदा जवानी ये ना रहे। झाड़े लगा ले बबूल के, आमा कहाँ ले होय, ब्रह्मा के लिखे विधान ए राम जय हरि। झाड़े लगा ले बबूल के, आमा कहाँ ले होय, ब्रह्मा के लिखे विधान ए राम जय हरि। टारे नइ टारे गा, ब्रह्मा के लिखे विधान ए राम जय हरि। तो ये गाना तीजन दीदी बहुत सुने। एक झन दीदी इंतजार करत हे मोर से बात करे बर। हाय, मैंने आपको फेसबुक पे देखा है। जी जी, मैं पंडवानी सिंगर हूँ। आइए, इधर आ जाइए, यहाँ पे जगह नहीं है। फोन नहीं लाई हूँ। कोई बात नहीं, इसी में हम लोग वीडियो बना लेते हैं। आप देख लीजिएगा मेरे इंस्टा अकाउंट में। आपका नाम? कंचन चौधरी। कंचन चौधरी। जबलपुर से हैं, यहाँ पे जबलपुर से हैं और यहाँ पे जॉब है मेरे हस्बैंड की। अच्छा, आपके हस्बैंड की जॉब है। ओके, क्या करते हैं? मेरे हस्बैंड लाइफ इंश्योरेंस में, आदित्य बिरला में। क्या बात है। चलिए भाई, हमारी पंडवानी को पसंद करने वाले, हमारे छत्तीसगढ़ की विरासत को पसंद करने वाले कंचन जी मिल गई है। कंचन मेरी ना सबसे चौथी बहन का भी नाम है, मेरी रियल सिस्टर, सगी बहन का। हम चार बहनें हैं। सो बहुत अच्छा लगा आपसे मिलके। मैंने देखा ना आपको, इसलिए। अच्छा, नहीं नहीं, मैं ना यहाँ हमेशा वीडियो बनाती हूँ, मंदिर आती हूँ, शीतला मंदिर। तो okay, thank you so much. Okay, bye bye bye. तो देखो संगवारी हो, हमर संस्कृति ला चाहने वाला हे, जेमन बाहर भी रथे लेकिन हमर छत्तीसगढ़ के जड़ से जुड़े हे। तो जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। This is Taruna Sahu, Pandavani गायिका एवं inspector RPF. Thank you so much.